3 बजे होगा तबाही या कल 3 बजे एकदम सिस्टम हैंग हो जाएगा। जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब, उम्मीद करता नहीं अच्छा हो। कब हम बता दी कि काल आवता 3 बजे पावर स्टार पवन सिंह के काला ओढ़नी आ काला ओढ़नी के लेके इतना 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 ज्यादा चर्चा बनल जे भाई उ गाना 3 मिनट के तबाही तबाही मचा दिल बा। हर जगह टीजर ये मोशन पोस्टर सब लोग ई कहता यार ये क्या आ रहा है। तो भाई फाइनली 3 मिनट के सिर्फ गाना आवता। पावर स्टार पवन सिंह के जितना लोग पसंद करेला उस सारा लोग ई कंफ्यूज में बा जे भाई पवन सिंह गाना लियावत रहे कि सिनेमा लियावत रहे, आखिर कौन चीज हो जी इतना हवा बनल बा। तब फाइनली भाई बता दी कि 3 मिनट के गाना हो आ ऊ हो काला ओढ़नी। तब भाई काल 3 बजे शाम के यानी 3 बजे पीएम में इंतजार करे बा। 3 बजे गाना आवता। शाम के जब 3 बजे गाना आवता तो लो देखिए लो 4 या 5 या लास्ट 6 बजे तक ले ट्रेंडिंग सेक्शन म्यूजिक सेक्शन सब जगह जाम हो जाई आ सिर्फ पवन सिंह के ही जलवा चली। अब केहू ना टिकी काहे कि 29 जनवरी के काल 29 जनवरी के गाना के रिलीज कल जाई 3 PM में। बता दी गाना के तो भैया ट्विन शालिनी पावर स्टार पवन सिंह के गाना में बालो। फाइनली शिल्पी राज आ पवन सिंह गौले वालो। प्रियांशु सिंह के म्यूजिक बा। बेहतरीन बात तो ई बा गाना में कि भैया एमे विकास मेहता यानी साउथ इंडस्ट्री के गुंडा विकास मेहता में फाइनली काम कैले बड़े। तो भाई ई गाना बहुत ही कमाल के होके वाला बा, बहुत ही कमाल के। तो भाई इंतजार कर लो, बहुत जल्दी पावर स्टार पवन सिंह तबाही ला रहे हैं, वो भी कल 3 बजे शाम को। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।